उल्लू के बना के सोना, सोना के बना के माटी। हमनी के दूसर को बेरोजगार जा तनी से करे खाती पार्टी। कबो कबो पिटाला कबो पीट लेवेला। हमनी के पहुंच गई मुर्गी भाई के दुकान पर मीट लेवेला। एक ढक्कन पानी पी के कोनो आदमी के पेट भर कैसे सकता है? यहाँ इतना छोट लड़का को मीट काटते हुए देख के 2 घंटा से एक बात सोच रहे हैं। एक झाट भर का आदमी ऐसा कर कैसे सकता है? खैर जावना का तू सोचो तेरा पेट वो बस एक बार करके सीट हो आ तू सोचो तेरा की मुर्गा के मीठ हो। ना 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 ना, ये एक्चुअली में रंडी मुर्गी का मीठ हो। रस्सी जोर से तने लागल, बबुआ नोट गने लागल, चिकन दुकानदार के देला के बाद रंडी मुर्गी के मीट बने लागल। हम हई मरद समझिए मत कबो कायर आ जल्द से जल्द मीट बन जाओ। ए चक्कर में सबके मुंह लड़का के बैठल बा आ उही भी छई ससुरा कहता खेलेगा फ्री फायर। जितना ताकत दोस्ती में नहीं खे उतना ताकत बा मन्नी में। फटाफट चिकन बन गईला के बाद धराए लागल हो पन्नी में। केहू के जिंदगी दुख में कटत होई आ केहू के कटत होई मंगल में। फटाफट हमनी के चिकन के थैली लेके आ गई निस जंगल में। देखिए गाइस यहाँ पे पार्टी हो रहा है। अच्छा, लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कुछ समझे दया? हाँ सर, इसका मतलब है इसका मतलब है अपना बेटा बेटी भाई बहन के अच्छा फ्यूचर खातिर एगो अच्छा नेता के वोट करा लोग। अगर तू लोग के लगा था कि हमरा अंदर थोड़ा सा भी टैलेंट बा एगो फॉलो करके सपोर्ट करा लोग।